नमस्कार संगेरो, दव पायरी, जमारिन दव उल्ला, और एकासे रअदर, जमर बने बने रअदर है। तो एन मनमोहन भगत, नीम एंगन एरादर एंग्है मोहन अकेला चैनल नू। तो जमारिन गोड़ लगी, नमस्कार। और एकासे रअदर, जमर बनेम रअदर हेअन। और पइयाँ लग्गाली, पइयाँ ही मौसम रई, एन पैरी पैरी कुद्दा गे उरखरदन एंग्है खुड़ी पद्दा खुटगाँव नू। तो और एकासे रअदर, जमर बनेम रअदर हेअन। एन इन्ना ढेर उल्ला तक बरअदन, चूँकि एंग्है कटिक हाल डौल मल रहचा, ख़ने एन कटिक मल बरआ लिक्कन। और एकासे रअदर, पइयाँ गा भरार किरी पाली, जे पइयाँ नेरोत होले नम्है सियान सियान आलत एकासे कमजोर मनोत कोत। अदगे पैरी पैरी चोआ कसरत नना और कुद्दा कला पैरी पैरी, बोंगा पैरी पैरी, दौड़ने को बोंगा बअनर, बोंगा कला। तो एन शुद्ध कुँड़ुख़ कत्था ती कत्था कमअदन और नीम कुँड़ुख़ अख़दर का बलदर। एंग्है विचार रई कि नम्है ई देहात जेतेक बोंगर नाख रओ, उपड़ दाफड़ मनो, अतरेम मजबूत रओ। तो संगेरो, एन हिकदन मनमोहन भगत, खुटगाँव ती, फरसाबहार ती, और नीम एरादर एंगन जिला जशपुर नू, छत्तीसगढ़ राजी नू, और नीम एकसन एकसन रअदर कमेंट ननके ती जरूर तेंगके। और निम्है तरा पइयाँ एकासे लग्गाली, एम्है छत्तीसगढ़ नू गा मकर रेखा और कर्क रेखा दोनों गुजरा रई, अदगी से ना तो ज्यादा ठंडा लग्गी, ना तो बग्गे पइयाँ लग्गी, ना तो बग्गे गरम लग्गी। तो नाम अलग-अलग राजी नू रअदत, तो अस्ता अलग-अलग ओन्ना मोख़ना और एन्दरा और अभी कोरोना हूँ चल रआ ली। अब एकासे बओय कोरोना अरगिच बोंगा कि अब कोरोना नू हूँ खेदना रई, तो कोरोना नू खेदआ गे कसरत नन्ना गा बहुत जरूरी रई। ई शरीर काया बोन अन्नी जम्मा बीमारी ती बछाबआ गे बने बने काढ़ा ओना और अरखी झरा ई गुटका तम्बाकू इदन भीर अमके मोख़ा। एंग्है विचार ती ईद ओन्टे हूँ मल मोख़ना चाही। एन्देरगे कि अरखी और झरा आलारिन एक कटिक ही मजा गा चिई, लेकिन आ धीरे धीरे ई नम्है देहन एकदम नुकसान ननी और कमजोर ननी, और एकदम कमजोर ननी। नम्है दुई गोट दिमाग रई, ओन्टे दिमाग जो नाम सोचदत और नम्है जो उल्ला भर ता, दिन भर ता, माख़ा गोट्टा ता काम नन्दत, आद ई दिमाग ती नन्दत। और ई दिमाग एन्दरा है कि उल्ला बारी जगई और माख़ा बारी ख़न्दरई की। लेकिन और ओन्टे दिमाग रई, अदन अरखी झरा और जितना भी नशा वाला पदार्थ रई, आद नम्है जिगर, उम्बल ख़ो बअनर जे लीवर, इंग्लिश ती बअनर, हिंदी ती यकृत बअनर, अदन बहुत धीरे धीरे कमजोर ननी चिई। अगर दूसरा दिमाग, अगर दिमाग खराब मनी ख़ने आलर एन्दरा मन्नर कानर, पागल मन्नर कानर, अन्नेम शरीर हूँ पागल मनी की। तो अदगेम एन बअदन नम्है ई भारत राजी ता, भारत देश ता और नम्है राजी ता जोंख़ारिन विशेषकर आरिन एन्ने बीड़ी उरओ बारी आर गे अजम, बीड़ी सिगरेट ओनो बारी अजम पावर लग्गी, एकदम अमिताभ बच्चन और सलमान खान बन्नर कानर। तबड़ा ठाकु मिलो वाला ओन्नर हेके, नीम जो टीवी नू एरदर उरा हन्नी स्टाइल लअनर अन्नु। अन्नु लिखिरकी रई जे धूम्रपान सेहत के लिए नुकसानदायक है, शराब पीना और सिगरेट पीना। तो ई मल एरदर, अदन हूँ कटिक पित्तु पित्तु इदी, अदगेम बलदर हेके। तो आद नम्है लीवर अबन और दिमाग अबन गा पागल ननी की सके। अगर ई दिमाग पागल मंजा केरा होले आलर सीधा फट दिना खेअनर कानर। तो एन अदगेम बअना चाहोन हेके। और अभी ख़द्दर ही, स्कूलिया ख़द्दर ही रअनर ने जमर ही एड़पा नू ख़द्दर। तो जमर ही अभी ऑनलाइन क्लास शुरू मंजकी रई। और अभी ख़द्दर स्कूल कम मोबाइल नू बग्गे पढ़ानर, मोबाइल नू। और नीम हूँ एरादर एंगन मोबाइल नू। तो मोबाइल ही काम हेके सूचना चिअना, सूचना चिअनर मोबाइल ती, सूचना ही आदान प्रदान मनी। लेकिन अभी ख़द्दर अदन एन्दरा बओर, एकदम एकअम बारी पबजी, फ्री फायर और एन्दरा एन्दरा बेचनर। तो अगर बढ़िया तंग्यो तम्बर हिकदर, होले ख़द्दारिन ध्यान चिआ। इबड़ा ठी ती आदत ती, इबड़ा आदत ओंघल पड़ारआ लगी एन्दरा हेके, ख़द्दर गे ओंघल एन्दरा हेके, इन्द्रिम मीठा चीज धराबआ चिआ। अदन ओंघल मोक्खर, ओंघल अदी स्वाद अबन चकचर और बने लग्गिया दिमाग तरा। होले आद एकदम याद मनी की उरा अन्नुम आर गे जमा काम नना दम बेसे लग्गी। तो ख़द्दारिन गेम बेचना ती बछाबअना रई हेके। काहे कि ख़द्दर ई देश ही और नम्है हूँ भविष्य हिकनर। काहे कि अबड़र किस निमन पोसओर, नीम पच्चोर होले नमन पोसओर नम्है ख़द्दर। कुन एंग्है ख़द्दर गरगर मना, लेकिन मनोर होले एन हूँ सिखाबओन अन्ने। तो संगेरो ख़द्दारिन विशेष ध्यान चिअना रई। आर गे मोबाइल ती गा पढ़ाअनर ठीक ननर, लेकिन निगरानी बहुत जरूरी है कि अबड़र एन्दरा पढ़ाअनर। आद नम्है निगरानी मन्ना बहुत जरूरी रई। और कोशिश ननके कि पहले जैसे होमवर्क नना लगियर, नाम कॉपी पेन नू नन्ता लिक्कत, अन्ने नम्है हूँ जिम्मेदारी बनई कि ई ख़ेक्खा कभी अरही अम्बन फेल मना, काहे कि ख़ेक्खा एकासे ननी, अन्नेम ई दिमाग अबो याद ननी। ईद नम्है मानव प्रकृति ही सभ्यता हेके कि नम्है पूर्वज आलर ख़ेक्खा तिम कमते, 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 कमते ख़ेक्खा किस और ई ख़न्नु दिमाग, इबड़ा तीनों चीज ही किस अभ्यास, प्रयास मनते मनते नाम एतेक आगे अंड़िसकरदत कि नीन और एन और जमर एंगन एरादर और नीम एंगन एरादर और एन निमन एरादन। ईद हूँ इंटरनेट जियो 4G ही कमाल हेके। ते इदी सदुपयोग नन्ना ख़द्दारिन सिखाबअना बहुत ही जरूरी रई। तो एंग्है विचार इन्ना ता इदिम रहचा कि नम्है दुई गोट, दुई गोट एन्दरा तीन गोट बअदन। ओन्टे किसान, ओन्टे विद्यार्थी और ओन्टे जवान। अगर इबड़र गलत रास्ता नू या तो ईर गे जो चीज समय नू ख़क्खरना रहचा, होले इबड़र एन्दरा हेके नम्है देश ता तीन गोट मन्नू लेखा हिकनर, स्टूडेंट और युवा पीढ़ी और किसान। तो इबड़र गे अगर सही टाइम नू सही चीज, सही वैल्यू नू मल ख़क्खरा, होले अबड़र परदा गा परदोर, मल परदोर मल बअदन। ई मानव शरीर ही प्रकृति किस हेके कि परदना, ग्रो नन्ना। तो ई दुनिया नू इन्द्रिम हूँ चीज बंचकी रअद एन्दरा हेके, ओंघल जनमारई, तो ओंघल परदी, अदी बाद मुंजरई की नाम हूँ जैसे जनमारदत, एतरेम कोहाँ रहचकत का, छोटे रहचकत ने। अदी बाद एन्ने फोन ननानर। नाम अचानक गा मल परदकत का, धीरे धीरे जनमारकत, 9 महीना लग्गिया बनआ गे हूँ कूल नू। अदी बाद जनमारकत, जनमारकत हूँ धीरे धीरे परदकत, ख़द्द बंचकत, ख़द्द ती कोहाँ परदकत, कोहाँ ती एते कोहाँ, तेते कोहाँ, एते कोहाँ मनते मनते कुने एते कोहाँ रअदन। ती बेंजरओन चुंजरओन ती पच्चोन हूँ। तो अन्नेम नम्है हेके एन्दरा किसान, स्टूडेंट और जो नौजवान जो काम ननादत। तो नाम एन्दरा हेके ई तीनों चीज अगर कमसल मंजा, तीनों में से ओन्टे, होले जरूर आ देश अबो विकास मल ननी। तभी किसान आलर आंदोलन ननानर, नाम हूँ किसान, नीम हूँ किसान, जमा आदिवासी किसान। तो किसान गे सही नीति नियम और सही ज्ञान, किसानी ही सही ज्ञान और जो भी उपजानर अदी सही कीमत मल ख़क्खरा होले किसान एन्दरा हेके टंगरदस खेदस कादस। तो अभी जो किसान आंदोलन चल रआ ले, अदी बाद जो पढ़ाई कानून बंचा, ई पाली ई साल भर 2020 एकदम 20-20 मैच लेखा बेचानर सरकार हूँ और ई प्रकृति हूँ बेचाली। तो इत्तुक ती बछरना बहुत जरूरी हेके। तो किसान आलर गे सही समर्थन मूल्य ख़क्खरना चाहिए और सही टाइम नू आर गे बीसा का बीसनर कब ना कब आर गे पेमेंट ख़क्खरा। मतलब पेमेंट सही टाइम नू ख़क्खरआ नेकअन, अदगे अभी किसान आंदोलन ननानर, अदन नमा समर्थन नन्ना रई। और दूसरा भी ख़द्दर, जब से कोरोना बरचकी रई, कोरोना गा एन्दरा हूँ मल, लेकिन इत्तुक ती मल बछरकर होले बहुत ही खतरनाक मनी की एन्दरा हेके, सुई अबन डौल उइये होले आद एकअम जो मल जुबई, लेकिन अदन एकअम जो ले भिड़किचके ख़द्दर तिरखियर चाहे नीनिम हूँ तिरखियर होले आदिम घाव ननी चिई। अन्नेम ई कोरोना हेके, जो मुई बैती कोरचा नाम ध्यान मल चिच्चकत होले ईद एन्दरा हेके पूरा निंगा गा मनो किस मनो 2 से 4, 4 से 8, 8 से 12, 12 से 20, एन्ने फैलरते कई। तो अभी कोरोना नम्है पद्दा लेवल नू गा कंट्रोल मंजा केरा, लेकिन अभी बहरे ती हूँ आलर बरआनर जो, और जैसे कानर भी अभी जैसे जैसे लॉकडाउन खुलरकी रई, लेकिन अभी पूरा खतम मल्ला मंजका। जब तक दवाई नहीं तब तक ढिलाई नहीं, शासन बाचकी चिचकी रई, बिना पूरा मल खुलरकुन एन्दरा हूँ मल चिओ। तो किसान आलर ही गा मांग पूरा मल मंजका मल अम्बोर। अब स्टूडेंट ऑनलाइन क्लास नू बढ़िया ध्यान चिआ और हो सके एन्दरा कॉपी किताब हूँ छुइना जरूरी ही। नम्है किताब ती किस बग्गे बढ़िया बनई, नीन ऑनलाइन ईरकन ओंघोल एकला एरा ती याद मंजा केरा लेखा लग्गो, लेकिन नीन भुलरओय के। तो ख़द्दारिन अभ्यास जरूरी हिके ख़द्दारिन, तो ख़द्दारिन हूँ ध्यान चिअना बहुत जरूरी हिके। और नौजवान तो इबड़ार नशा मुक्ति ती जितना दूर रओर अतरेम बढ़िया हिके। तमकू ही अड्डा नीम अदरक मीठा पान ठिन मोख़ा हिके। और अरखी झरन गा बिल्कुल अम्बा चिआ, एंग्है इदिम गुजारिश हिके, तभी नम्है देश उन्नति ननो, काहे कि नशा ही दिमाग और बिना नशा ही दिमाग, बिना नशा ही नीन अच्छा काम नना सकदय, और नीन नशा नू रओय होले जरूर गलत काम ननोय उन्दुल नन्दुल। तो अदगेम नशा बन अम्बा, एंग्है इदिम गुजारिश रई, और इन्ना एंगन चिआ इजाजत, नमस्कार, फिर मिलरओत। नीम एंगन ईरकर, एंग्है वीडियो अच्छा लगे तो लाइक और शेयर ननके, और एंग्है चैनल नू बरचकर रअदर पहली बार होले सब्सक्राइब नना, और वीडियो बन लाइक नना, शेयर नना। तो जमारिन दव पैरी मोहन अकेला की ओर से गोड़ली। धन्यवाद। तो नीम एंगन एरा लिक्कर यूट्यूब चैनल मोहन अकेला नू। तो जमर ही बहुत बहुत धन्यवाद। जो एंग्है विचार और आलर सन अंड़सो होले एंगा अजम दव लग्गो।